बाबा एई थारु 2 घंटे बाट पड़ी अछि ए बाटरे गले ना 3 दिन रे पहुंचीबा हेले विपद मुक्त ए बाटरे गले ना 3 प्रहर रे पहुंचीबा हेले एको विराट काय असुरणी अछि आंभ मान को देखिले गोटा किली पकाइबा बाबा आसो बाबा आसो एई पथे फेरी चली रखिबा को जागो आनी छत लोड़ी करी हसूरी को डारी जीवा जदी फेरी जागो रखिबा की परी हे आम्भे जीवा पथे इसे राक्षसी देखी बारे आगे मुनि राण छुई श्री चरण करुअछु सत्यपण असुरी विनाशी थरा को स्वासी जाग करीबी संपूर्ण हे सत्य सत्य मो वचन विश्व हिते देवी ए जीवन बाबा लखन चलो बाबा आउ अल्प दूर रहा से तार कि राक्षसी घर चलो तार पथ अनुसरण करवा तेज बीबी रकत खाइबी हड़म ए खंड खंड बीबी रकत खाइबी हड़म खंड खंड खाइले मांस खंड मोर बढ़इले हुरी बारंडा मोइसी तेरंडा बाहा करो कुनंटेलो नाम मोहर तारका मने नाही मोर टिके सौका पुतुरा मोहर लकर रावण अटई भारी प्रचंड मुनि ऋषि गोटा धरी दियंती मुचर खिया करी सुबाहु मारी चमोहर पुतल भागे बेस फुक अरे से सुबनी आसे छबननी ए खाई भी तुम भंको खाई सुकमल माथा जल खिया मर गुनी जे बखना करनी
तोर परीक्षा आलोला जज तोर गर्भ भांगी देबो यही जड़ी बाबा जे तो बताएबो तोर कगोर का धनाती एड़वा जे तो घर के कहू जाती हसुड़ी ना करे के भाईला রাক্ষসী হয়েছে বিনাশ बाबा राम बाबा लक्ष्मण तुम लगी मो जे अचिंता रही बाबा हेले बाबा ये गोटाए कलंक गला बाबा यार दुईटी पुत्र सुबाहु आ मारीच चलो पथ अनुसरण करवा मातंक महारवथे बोलिला विभूति थन्न थन्न करी खोजबी ओही सुथापन थन्न थन्न करी खोजबी ओही सुथापन माता
বাসন্ন মাতঙ্গ মহরা বধ করি ছিন্ন বিচ্ছিন্ন করি পকাইছে কেবল বাসন্ন জানি শুনি করা লোক করিছে ভক্ষণ শশা হই ব্রাখ করে বসে বাকু করিছে মনস্থ যদি সে বিচার অনুসন্ধান তাহলে তার রক্তরে ত্রপণ করন্তি মোহর পিপাসা কহি অছ ভাই শুভ আরে দেখুছা মাতঙ্ক অবস্থা ভাই শুভ কাইলা মতে দেখো শুভ মাতঙ্ক অম্বরে বধ করি পকাই চালি যাইছি আমার শীত বন মধ্যে এই দেখো শুভ মাতঙ্ক অম্বর নাই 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 ভাই সে বাসন্ন মাতাକୁ ଆମର କରିଛି ହତ୍ୟା ଭାଇ ଯଦି ତା ଅନୁସନ୍ଧାନ ପାଆନ୍ତି ତାହାର ରକ୍ତରେ ତର୍ପଣ କରନ୍ତି ଭାଇ ତର୍ପଣ ଚାଲ ଭାଇ ଚାଲ ତନ ତନ କରି ଖୋଜିବା ଏହି ସିଦ୍ଧି ହବନ আরে দক্ষিণ মারিছ হেলা অষ্টমিত কিয়ে দণ্ড দেলা চালু চালু দেহ কালন্দ মুখে মস্তক তু নেই পখিলা শিক্ষক রে ভাই তাকু কোটা এই শিক্ষবন হত্যা প্রস্তাব নচালে মূর্খ ভাবর এই শিক্ষবন হত্যা প্রস্তাব নচালে মূর্খ ভাবর তু আম্ভর করিছি নিধন নিশ্চয় জীব জমপুর শিক্ষক রে ভাই তাকু ভাই চলো শিব ধন্য ধন্য করে খোঁজিবা ও মা সিদ্ধ বন মধ্যে আস শিব বাবা লক্ষণ এই দেখো বাবা তার কি রাক্ষসীর প্রাণ লাগি তার দুই পুত্র সুবাহু আর মারিছ আমার আর কত আরে দণ্ডের হাত মানবার খন্ড করি ভিন্ন ভিন্ন আসি তুই বসিলে মনে মাতঙ্কু আমার লোকাই চুকটে কাণ্ড
ରହିବ ଏହି ତରରେ জানি না হম পরাক্রম অট্টে সুমিত্রা কানন্দন জানি না হম পরাক্রম অট্টে সুমিত্রা কানন্দন বড় করি ভাঙ্গি দেবী হার আনন্দ নরেন্দ্র ভরাই গীতে তুই মূর্খ হেউ আমার শক্তির পরীক্ষা ଯୁବା ରାକ୍ଷସ ହୋଇଛି ବିନାଶ ବାବା ରାମ
बाबा लक्ष्मण तुम लगे आज मैं निश्चिंत रही बाबा तेरे चल बाबा जाग बे करवा संपूर्ण तेरे